बाबा नहीं। तैं कइसना बताथस सियानी? मोला बना ले कथस, काहीं बनाहूं मैं भाई तोला? मोर घर मा बाई हे ता। असना मैं कहा, मोला बना ले कहा, मैं कहा, मोर बात ला बना दे कहा। त काहीं बात हे, तैं कइसे तेला बताबे सियानी, तब मैं जानहूं। ये नहीं देखत दाऊ रे, ये नहीं देखत, ये पिठार ले ओरा छोर कूला तक ललोरे, ललोरे। हाँ, सियानी सही बात हे, शरीर तो तोर सूज गइसे, त खूबे मारी में पीटी ने। का करों सरपंच, एक ठन छेरी कस। त कहाँ गए तोर बेटा? छेरी कस सींग हवय एक ठन मोर बहू, तेखर करनी आय। बहू हे मारे हे। अइसना कस के मार दिही भाई। तोर बेटा ला तैं बालक मन ले 9 महीना ले कोख म रख के बालक मन ले फुरवाए, खिलाए, कुदाए, गाड़ी ले आवर जावर कर जोड़ के पर शादी ब्याह ला करे कि मोर सेवा ला करही करके, पर अइसना नहीं करे न पड़े। त तोर बेटा नौकरी म गए हे। हाँ, ड्यूटी म गइसे। त ठीक हे, त गोलू भूरी हरे जो त घर म होही। अब जहाँ हो, जहाँ मरा तुम। त ठीक हे, त चल आए मोर घर के दूरा म बैठ नहीं, मैं तोर बेटा के तो नंबर हे। हाँ, त कहाँ तोर घर म आ जाओ। आओ मोर घर म भी बैठ भाई। त मोला छटकी बना दे। कइसना बताथे सियानी, नहीं छटकी कइसे बनाहूं, मोर घर म बाई हे त मोला अच्छा कही का? त काहे जो कहथस मोर घर म आ जा, कहथस त। अरे तैं इहाँ बैठ भाई, तोला मैं देवी देवता समान मान के तोर पालन पोषण करहूं, जो सेवा सत्कार हे तेला। अइसे मैं कह सकस के सियान आदमी ला। त काहे जो कहथस त मोर घर म आ। अरे तैं भाई घर म आ जाबे त मोर घर पूरा मतलब बैठ कहबे करही ना। अइसने देवी देवता समान मैं तोर सेवा सत्कार करता हूँ। अइसे कह के तोर बेटा के पास मैं फोन लगाहूँ, तैं आके बैठ। हेलो। हेलो। अरे कहाँ गा पड़ोसी भैया? अरे जय सेवा यार। जय सेवा यार, जय सेवा। हाँ। त कइसे नौकरी ले नहीं आए का? अरे अभी तो छुट्टी लेके तो आए हँव, घर म हँव। घर म हे? त तोर दाई कहाँ हे? नहीं यार, दाई घर म तो रहे। घर म नहीं हे भैया, मैं सरपंच बोलत हँव, मोर पास अइसे आ रहा। ए हे दाई तोर डहर पहुँच गए। हाँ भाई। ओहो, त कछु बात हे नहीं यार? अरे बात हे, बताथे नहीं यार, अतना दुख तकलीफ नहीं, कस के सियान आदमी ला अइसना करही तो भूरी बाई अउ गोलू का। मैं थोरे मारे हँव, मोला कथस तैं। पता हे तोर घर के बाई ला गोलू ला समझा भाई, एकर शरीर पूरा सूज गइसे, पिठार भाग। हाँ। लोरा लोरा। पता हे आ भाई, तैं मगर बात तोर बाई अउ गोलू समझौता करके अगर मोर पास म आ जातिन, बना लेतिन त बहुत बढ़िया हे, अउ नहीं त मैं आगे जाहूँ भाई। त कइसने रिपोर्ट भी नहीं यार? हो ना, नहीं हो त आगे कार्रवाई करना पड़ही। ए सरपंच। हाँ। अभी मोर आवत ले झरा रिपोर्ट भी यार। हाँ। या, ठीक हे, कोई बात नहीं। ए, ए मच्छरा, कहाँ मरे रे? कहाँ हे? करनी करे बाप खा, अपन खा ना माई खा ना बाप खा। कहाँ लुके रे? चार ठे बात मोला कहवाबे बढ़ाबे। कोई नारी के सरपंच मोर छतला छोड़ के धदाई। अच्छा करनी हे। अरे भाई, ठीक है। तोरा मारे। हाँ, वाला। हाँ, ठीक है, एक घड़ी खड़े रहो। काही नहीं है, दाई हने जाके सरपंच जी घरा तोड़ दाई। डकरी? हाँ। बन्ने तो करे। बन्ने करे। चार छह बात हुआ, पहला ही बार सरपंच मोर छतला छोड़। बढ़िया छोड़िस, तोर छोड़िस। हाँ। तोर छतला छोड़िस, हम लगा देन रे। तोला अच्छा लगत होही। हाँ। काय? वो दाई हने जाय के सरपंच दिखा। हाँ। और फिर मोर बेटा बहू मोला मार के निकार दाई ने। हाँ, तो तुम मारे हो घर बेटा बहू तो जाना, मैं फरी आदमी भाई। हाँ, हम आए मारे। बेटा बहू कहीं डकरी था। जाओ ना तुम बेटा बहू। इसने लिखवाए गए थे रे रजिस्टर में। ये तो करी, इसमें तो फरी हो रे। हाँ, तै नहीं मारिया। बेटा बहू तुम मार, तुम जाओ ना। है ना? हाँ। चलो बस सरपंच जी का। लगे पंचायत था। कते सरपंच है? कते सरपंच है? चलो बस। बलाई से तुमन ला। बोला। हो, नहीं आगे जा, तू थाना में कथे समनापुर। चल देख, हम कौन सरपंच है। चल। रह, रह। या है सरपंच। जय सेवा भैया। जय सेवा यार, जय सेवा। जय सेवा गोलू भाई। अरे सलाम, सलाम। जय सेवा भूरी भाई। या हे तोर दाई गा, देख भैया पड़ोसी, एखर ये हालत हे, देख पिठार में पूरा शरीर सूज गइसे पूरा। काय के सूजिस हे जी? हाँ, अब या जी। वो डोकरी तो तैं कहाँ गिर, तैं कहाँ पर है। हाँ। तो गिर गए रहिसे, तो सूजे होही। अइसना तो नहीं बताय गिरिस हे कहिके, मारे में पीटी में घसीट घसीट करके अइसे मोला बताइस हे भाई। केने मारिस हे? बेटा बहू कथे। अच्छा, तो जाना। बेटा बहू कथे, ठीक सही सही। नहीं भाई, सरपंच निकाल। अरे मोर लगाई तो मैं। अइसना अभी होत हे तो कस के ना मारे होही यार। हाँ। ए भूरी बाई, देख मैं तोला कथों, जब तोर जोड़ी जवान नौकरी चाकरी में भोपाल में जाथे, हाँ। त तहू ला कुछ सुरता ख्याल रहना चाहिए कि सही बात हे, मोर पति देव नौकरी में गए हे करके। अब तोर भरोसा तोर सास ला छोड़ के चल दिही, त तुम ये हाल करे हा। नहीं सरपंच, अच्छा का देख रेख करे, अच्छा टाइम में खाना पीना, सेवा सत्कार करे हमें। त भूरी बाई ये तो बताथे भाई, मैं एक बात बताथों, हाँ। तो ध्यान से सुना। अभी कहना तुम्हार गोलू हे, एक जवान हो गइस हे ने। हाँ। एकरो का तुम कहूँ खोज के शादी ब्याह करके लान हो। हाँ। तो गोलू के घरवाली तोर बहू, तोला मारही त अच्छा लगही? नहीं सरपंच, बने ला बतात। वही बात मैं कहथों, तहू पढ़े लिखे घर के आज तोर मालिक तो खुद कर्मचारी हे। हाँ। त यही ले कहथों भाई, सलाह सुनता हो तो बनाए अउ माफी मांग ले, हाँ। पाँव पर के ले जा, बात रहे बन जाही। अउ नहीं ले जो भाई, तो सपनापुर में फिर जाना पड़ही, तो तुम समझ जान ले। नहीं सरपंच, मैं अब नहीं झगड़ा करूँ, नहीं लड़ाई करूँ। हाँ, अरे, जुड़ बंद रहा। जुड़ बंद। देख, हाँ। सरपंच तोला कतना समझाइस हे, दिमाग हे। माफी मांग लिया, अभी देवता बरोबर हे, बहुत भाग दइसे, शराप भी तुम्हारा दे दइसे भाई। अब मोर यही कहना हे। सुन बता। हाँ। माता पिता या देवता के समान। जान बेटा, तोर दाई सो मोर दाई, मोर दाई सो तोर दाई। अरे, तोर दाई या तैं दाई रही। तोर पापा के दाई कस कहूँ ना, वहाँ हे। चला, ए, काय? चला, वो दाई के पाँव परा अउ कहा कि हे आजी दाई, तुमन ला शराप दइसे। हो। अरे, तुमन ला शराप दइसे। अरे, तुमन ला भाग दइसे। हो, सबको आत्मा से बेटा, डकरी दाई खटिया मा रोवय, त मैं सुनों, अउ अंगठी ला फोरय। कहय, बेटा, तुमन ला खोजे भीख नहीं मिलही, अउ न तुम्हार चूल्हा में आगी तक नहीं बरही। आगी नहीं बरही त कइसना करबो? माटी तेल लानी ते डकरी के मुंह में छींच के मार देंगे। हाँ, वाह रे, बुद्धू, देखा, देखा, इतना की है। चलो बताइस के पाँव परा कहा कि हे आजी दाई। डकरी कहाँ है? वो सरपंच जी का। दाई, ए दाई, हाँ। उठ जा माता राम। चला, ऐसे खड़े हो। चला दाई के पाँव परा। ये भगवान आय, ये कलयुग के माता पिता भगवान के बराबर। हाँ, ये भगवान आय। ये देख ले सब पको, यही से कलयुग के भगवान है। ये कलयुग के भगवान। ए! दाई दादा आय त भगवान आय, समझे? ये से कलयुग के भगवान है। चल पाँव परन कहा कि हे आजी दाई, आज ले हमार गलतियों को क्षमा करो और हम जोन गलती है तेला माफ कर दो। हाँ, पाँव पर, हाँ, क्षमा कर दी, भगवान बरोबर आय। हे कंकालिन दाई, आज के बाद में रोज अलथाई कर। अरे, आज के बाद ऐसा गलती नहीं करेंगे, कह रहे। हाँ, तय। तय, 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 तोरो खोरो उचक में तय। चल, पाँव पर। पाँव नहीं परत रे बक्का। हाँ, हाँ। पाही। आशीर्वाद हे बेटा। चल, तैं पाँव पर। तैं तो ज्यादा हक हे। तैं पाँव पर। काहीं नहीं कहूँ। काहीं नहीं कहूँ। मारा तो अच्छा बना भी, काहीं नहीं कहूँ। अरे, काहीं नहीं कहूँ। काहीं नहीं कहूँ। ये कौन पापा? हाँ। काहीं नहीं, काहीं नहीं कहूँ। काहीं नहीं कहूँ। हे फुआ दाई, तोर मैं पाँव परौं। हाँ। नरियर लगा के मुड़ में फोड़ दे। हाँ। हाँ। और अगरबत्ती में खोद। नहीं रे, फुआ दाई। हाँ, जा। जब टाइम होत हे, जल्दी बको, उजियार होत हे, नहीं तब। हे सास माता, आज के बाद हे फुआ, जे गलती होइस तेन होई गइस, आज के बाद तोला दुख तकलीफ नहीं दे। अम्मा का। हे अम्मा, हे ताई। सास, आज इंदर से ऐसा गलती कभी भविष्य में ना करूंगी का। हे सास माता, आज के बाद आइंदा गलती नहीं करूँ। बार बार। ले, ले आओ। आशीर्वाद है, आशीर्वाद। हेलो। तो साथियों, जैसे कि एक कॉमिक